जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। बड़े खबर के बात करबो, मस्तूरी क्षेत्र ले दशहरा के उत्सव म उहां बिना अनुमति के मेला के आयोजन करे गए रहिस हे, जेन म हजारों के संख्या म लोगन जुरिया गए रहिन हे, जेन म एक दुर्घटना घटित हो गए और दू लइका मन उहां घायल हो गए हैं। ये घटना के बाद उहां के प्रशासन ऊपर लगातार सवाल उठत हे, काबर के जेन नियम बने रहिस हे, तेकर हिसाब से कहूं भी मेला के आयोजन नहीं होना रहिस हे। दशहरा म सिर्फ 50 के संख्या के अनुमति रहिस हे, लेकिन हजारों की संख्या म उहां लोगन मन जुरिया गए रहिन हे। तेकर बाद एक दुर्घटना भी हो गए, जेन म दो लइका मन झुलस गए हैं। प्रशासन ऊपर लगातार प्रश्न चिन्ह लगावत हे घटना ह। मस्तूरी क्षेत्र के मल्हार नगर पंचायत के पूरा मामला हरे। त ए मेला म कोरोना के जतका दिशा निर्देश हे, कोरोना से बांचे के, तेकर पूरा धज्जी उड़ाए गए हे। हजारों के संख्या म लोगन आए रहिन हे, सोशल डिस्टेंसिंग नाम के चीज नहीं रहिस हे। अउ ओकर बाद फिर बड़े दुर्घटना, जेन म दो लइका मन घायल हो गए हैं, तेन ह बहुत बड़े घटना हे। अउ प्रशासन के ऊपर बहुत बड़े सवाल खड़े करत हे कि आखिर प्रशासन का करत रहिस, जब ये पूरा मेला के आयोजन होए रहिस हे, जब हजारों के संख्या म लोगन उहां जुरिया गए रहिन, त एकर जानकारी प्रशासन में काबर नहीं रहिस? त दशहरा म ये मेला के आयोजन करे गए रहिस हे। रावण दहन के दौरान ये दुर्घटना हो गई, जेन म दो लइका मन झुलस गए रहिन हे। बिना अनुमति लिए ये मेला के आयोजन करे गए रहिस हे, जेकर बाद ये दुर्घटना भी होइस हे। अउ कोरोना से बांचे के जतका दिशा निर्देश हे, तेकर उल्लंघन भी होए हे। ए विषय म अधिक जानकारी बर हमर संग हमर डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश जुड़त हे। सूर्य प्रकाश, का ये पूरा मामला हे? जी अमन, जोन ए जो लइका मन झुलसे हवय, ए मन अपन घर म ही अंदर म रहिस हे, जानकारी मिलिस हे। ए लइका मन घर के अंदर म रहिस हे, ओकर बगल म ही ए रावण के जोन दहन हे, ओला करे जावत रहिस हवय। ए जोन आयोजन समिति ओकर कति ले, और जोन फटका हे, ओहर घर के अंदर घुस के लइका मन जल गए। जब वो फटका घर के अंदर घुसे, तब लइका मन बैठिस हे, ओमन जल गए, ओमन ला तत्काल इलाज कराए बर ले जाए गइस। त ये जो हजारों के संख्या म लोगन आ गए रहिन हे, तेकर बारे म प्रशासन के का कहना हे? प्रशासन ले बात के सूचना रहिस के नहीं रहिस हे? अउ अगर अतका संख्या म लोगन मन जुरे लगिन, त ओकर बाद भी जेन प्रशासन ला जानकारी होइस के नहीं होइस? अगर होइस, त कोई कार्यवाही करे गइस के नहीं करे गइस एमा? प्रशासन मन सीएमओ तीर बात करे हन, त ओमन कह रहिस हे कि एकर बारे म ओमन जगह ले कोनो भी प्रकार के अनुमति नहीं लिए गए हे और एकर ओमन जांच करवावत हे और जोन आयोजन समिति ऊपर कार्रवाई करे जाएगी जांच के बाद। जोन ये उद्घाटन और जेन मन के द्वारा से भीड़ ला बढ़ावा दिए गइस हे, कोरोना के जोन हवे ओला बढ़ावा दिए गइस, संक्रमण ला। त एकर आयोजन कोन करवाए रहिस हे? जो पूरा कार्यक्रम होइस हे, जेन मेला असन स्थिति बने रहिस हे, जेन कार्यक्रम होए रहिस हे रावण दहन के, तेकर आयोजक कोन रहिस हे? एकर आयोजन उहाँ के अध्यक्ष और उपाध्यक्ष मन कर आयोजन हे, ओकर बावजूद इहाँ जोन सीएमओ हवय, जोन प्रशासन हवय, ओमन सीधा जनप्रतिनिधि मन के ऊपर बात कहत हवय, जनप्रतिनिधि मन एला आयोजन करे हे, अइसे ओमन कति ले कहे जावत हवय। और एक ओर पर कार्रवाई की भी घलोक बात करत हे। त अभी प्रशासन के जेन अधिकारी हे, तेन मन से आप मन के बातचीत होही, तो ओमन के का कहना हे अभी? ओमन के साफ कहना हे कि एकर जांच कराए जावत हवय, जोन जोन ये आयोजन ला करे हवय, एमा के जोन एमन आयोजन कर्ता हवय, ओमन के जांच करके कार्रवाई करे जाही। जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। त अभी आप मन देखे हो, मस्तूरी से हमर रिपोर्टर हमन ला जानकारी दिस कि प्रशासन ला जानकारी दिए बिना एकर आयोजन करे गए रहिस। तो प्रशासन द्वारा बात कहे जाथे कि अब एकर जांच करके जेन एकर दोषी हे, जेन ये पूरा मेला के आयोजन करे रहिस हे, तेकर ऊपर कड़े से कड़े कार्यवाही करे जाही। अभी रुकत हन एक छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।